श्री रामचरित मानस व्याख्यान प्रशिक्षण कार्यशाला 6 दिन हो गे का गा? आज छठवाँ दिन हे। अउ मन बर कतिक सत्र हो गे नहीं पता, हमर दूसरा सत्र हरे। आपके बीच श्री रामचरित मानस ला आधार मान करके, चाहे आप स्थानीय मंच मन म कार्यक्रम देव, चाहे सम्मेलन मंच हो या प्रतियोगिता मंच हो, हम तो ये कथन कि आप जेन व्याख्यान के स्तर हे, वो स्तर ला बिल्कुल मत गिराओ। कभू-कभू का होथे, कई तरह के श्रोता रहिथे अउ कई तरह के आयोजक रहिथे। कुछ आयोजक मन ह यानी केवल हमर घर छट्ठी होथे गा, रामायण कराना हे, कथा का चलही तेकर ओमन ल कोई गम नहीं हे, आखिरी में कूदना हे बस, एकरेच बर बलाथे। याद रखो, नचवाना कुदवाना अलग विषय आय, पर श्री रामचरित मानस ला आधार मान करके आप अपन मंडली चलावत हो, तो मानस के व्याख्यान सही में व्याख्यान बरोबर होना चाहिए। सुनइया कइसन हे, का हे, तेकर परवाह आप मत करो। आपके साथ सदस्य संख्या, वैसे आमतौर पे तो नौ झन, आठ झन होथेच होथे, अब छः झन में घलोक चला डारथे। भले छः झन हो, भले पाँच झन हो, अउ चार झन हे, ते मन ल अइसन तैयार कर लो कि कोनो सुने त मत सुने, अउ चार झन हे ते मन सुने बस। अतकेच झन मन कथा ल सुने बर तैयार हो जाही ना, तो आप जेन स्तर के कथा कहत हो, वो कथा ल बिल्कुल ओकर से नीचे नहीं उतरना च नहीं है, ओला पूरा बोलना है। बोलो, एकर से फायदा ये होही कि आपके वो प्रसंग में पकड़ ह बनेच रही, रिन्यूअल होवत रही, अउ कथा प्रसंग के स्तर ल यदि आप सुनइया नहीं है, ऐसे कहीं कहूँ गिराए के उदिम करहू ना, तो याद रखो, धीरे-धीरे वो गिरत जाही। अउ तो आप कहे म कमी मत करो, जेन बात बोलना है तेल पूरा बोलव। कथा सुनने वाला को, माने कतका है तेकर परवाह नहीं करना है। चंदन की चुटकी भली, गाढ़ी भली न काठ। एक चुटकी जेन चंदन होथे ना, लोगन मन उही ल तिलक लगाथे, याद रखना। जेन ह आपके साथ जुड़े हे, जेन आप ल ये ऊंचाई देत हे, कम से कम वो बूता के साथ में कमजोरी या ओकर साथ विश्वासघात नहीं होना चाहिए। सुनइया कतको रहे बस। भगवान शंकर ह अगर पार्वती ल कहिस कि पार्वती, अब ले न वो, अभी अब तिही भर हावस, दू चार झन अउ सकलान देन, तब कथा कहूँ, ऐसे कहितिस नहीं, तब वो होबे नहीं करतिस कथा ह। अउ सकेले के, मनखे सकेले के अगर कहूँ उदिम करतिस, तब याद रखो, सुनइया भले एक हो, लेकिन हाँ, सुनइया हो, आप जेन बात कहत हो, तेन ल सुने। तो जेन बात शुरुआत भाई त्रेता जी कर रहिन हे, प्रसंग के हिसाब से आपके बीच तो बात रखे जाही, पर वो बात ये मान के चलो, ओतका अच्छे से मान के मत चलो आप मन ह। पहली आप ले इशारा कर दे हे त्रेता भाई ह कि अतका अच्छे से नहीं है, एमे बहुत अकन बात आप रख सकत हो। अब कथा के बाद जेन अइसे, तो भाई देखो, कथा जीव के जिनगी के व्यथा दूर करथे, एह सुने के हरे। कथा सुनना है, सुने के हरे एह। लीला काय? तो बोले, लीला जीव के जिनगी में आनंद देथे, एह देखे के हरे। अउ सिर्फ देखे के नो हे, देख के आनंद ले के हरे एह। देखना भर नहीं है, देख के आनंद लेना है। अगर कहूँ लीला ल देख के डूब नहीं सके, आनंद नहीं ले सके, तो तोर लीला देखे से कोई मतलब नहीं है। चरित का है? तो बोले, चरित्र जेन है, वो जीव के जिंदगी में निखार लाथे। एहा अंगियाए के हरे, अपनाए के हरे। कथा सुनना है, व्यथा दूर होही, लीला देखना है, जिंदगी में आनंद मिलही, और चरित अपनाना है, जिंदगी में निखार आही। अब सवाल उठथे, सती के साथ जेन घटना घटे रहिस हे, कथा ल नी सुने रहिस हे। कथा सुनबे त लीला समझ में आही, कथा नी सुने हस, लीला समझ में आने वाला। रामलीला होथे तुंहर डहर ना? तो रामलीला होथे, त रामलीला में मंच में लीला देखइया मन ह लीला देखाए बर खड़े होत, माने आथे मंच में ना। त लीला चलत हे मंच में, धनुष यज्ञ के कथा प्रसंग चलत हे। विश्वामित्र जी कुछ किहिस, राम ह मंच में खड़े होइस, लोगन मन कहे ल धर लीन, अब भगवान राम खड़े हो गे रे, गुरु विश्वामित्र किहिस, अब धनुष ल टोरही। सही म गा, भगवान राम आइस अउ धनुष ल टोर दिस। फेर घटना घटत हे मंच में। रावण ह अपन जोगी के रूप ल त्यागिस अउ त्याग के अपन असली रूप में आ गे। लोगन मन कथे, "ए दे रे, अब अपनी असली रूप में आ गे रावण ह, अब सीता ल चोरा के लेगही।" सही म चोरा के लेगथे। अउ होथे ना मंच में लीला, अउ देखत रहो। मारे के बिकट उदिम करिस भगवान राम ह रावण ल। मरेउ न रिपु सम भयउ विशेषा, राम विभीषण तन तब देखा। तो विभीषण भगवान राम ल कथे कि भगवान, नाभि कुंड पीयूष बसि आके, नाथ जियत रावण बल ताके। वइसने किहिस तहन भगवान ह अग्नि बाण ल निकालिस। दर्शक मन में, पब्लिक मन में चर्चा हो गे, "ए दे रे, अब भगवान राम अग्नि बाण निकालिस हे, अब रावण के बोड्डी म बाण ल मारही।" अउ सही म भगवान वइसनेच करथे। मैं ये कथों, घटना घटे नहीं हे, एमन ल कइसे पता चल गे वइसने हो गे कहिके? भाई, घटना तो नहीं घटे रहिस ना, ओमन जान डरिस, आपस में गोठिया डरिन। काबर जानिन? एकर सेती जानिन कि ओमन कथा ल पहिली ले सुन डरे हे, अउ कथा सुन डरे हे त जानत हे कि ये घटना के बाद में ये घटना होही, अइसे कहिके। तेकर सेती मंच में घटना घटेच नहीं हे, अउ ओमन ल पता चल जथे, अउ पता चलथे तहन जान डरथे कि हाँ, ये समय ये घटना घटी, ये परिणाम हरे कथा सुने के। यदि आप कथा सुने हो तो लीला आप ला समझ में आही, अउ कथा नहीं सुने हो, लीला समझ में आने वाला नहीं है। सती के साथ जेन दुर्घटना होइस, वो कथा नहीं सुने रहिस, तेकर सेती हरे लीला समझ में नहीं आइस ओला। अउ लीला समझ में नहीं आइस, तेकर का परिणाम होइस, आप ला पता चल गे। तो कथा जीवन में आवश्यक है। अउ कथा नहीं सुनिस तेकरे कारण, अउ कथा सुनिस तेकर कारण, कथा प्रसंग में भगवान शंकर जी के नाम ह आगे चल करके एम प्रमोशन होइस, अउ सती के डिमोशन होत गिस। शुरू में भगवान शंकर ल कहे हे कि माने एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी। का बोले हे? जग जननी भवानी। कथा नहीं सुनिस। अब भगवान शंकर कथा सुनिस, राम कथा मुनि बर जब बखानी, सुनी महेश परम सुख मानी। वो शिव भर रहिस हे। शंभु गए कुंभज ऋषि पाही, शंभु भर रहिस हे, प्रमोशन हो गे ओकर नाम में, महेश बन गे, वो कथा सुनिस तेकर सेती। अब कथा नहीं सुने हे, भगवान शंकर चले बर लगिस, बाबा तुलसी लिख दिस, चले भवन संग दक्ष कुमारी। सती जगजननी भवानी से दक्ष कुमारी हो गे वो ह। मतलब धीरे धीरे सती के जीवन में, सती के जिंदगी के साथ में कमजोरी आवत गिस, नाम में घलोक, हैं? वो छोटे होत गिस नहीं गा, अब भगवान शंकर के नाम ह बाढ़त गिस। मुनि संग बिदा मांग त्रिपुरारी। शंभू से महेश बन गे, महेश से त्रिपुरारी बन गे। अब ये सती ह नी सुनिस तेकर सेती जग जननी भवानी से दक्ष कुमारी बन गे। मतलब ये हे कि कथा के हमर अउ आपके जीवन में महत्व हे। कथा जेन सुनही, उही ला लीला समझ में आ सकथे, अउ कथा नी सुनही, लीला समझ में आने वाला नहीं हे। पंक्ति के जेन भाव हे, जेन पंक्ति में चर्चा आपके बीच होवत रहिस हे कि भाई, दो पंक्ति में आपके बीच होइस, अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, जे मति मंद विमोह बस हृदय धरहि कछु आन। ऊपर के पंक्ति भगवान शंकर बर कहे गए हे अउ खाल्हे के पंक्ति ला सती बर कहे गए हे। माने कभू-कभू धोखा हो जाथे, बोलत बोलत, बोलत बोलत, माने जेन ल हमन आम भाषा में फ्लो कथन, फ्लो में कुछ भी बोल के निकल जाथे वो मन ह, लेकिन याद रखना हे। और एक-एक माने अइसन जेन बात हे, तेम ये ध्यान रखना हे कि कोनो ह काकरो बर झन हो जाए। बात काकर बर कहे गे हे अउ काकर बर कहाथे, अइसे मत हो जाए। अब ये कब होही? जब आप मन अच्छा तरीका से एल जानहू अउ सुनहू तब। काबर ये गणित हे भैया, याद रखना। अउ गणित ह एक ठन कहूँ अंक ह गलत होइस नहीं, तहन पूरा गणित, एक ठन ह कहूँ गलत होइस तो पूरा गलत होइस, याद रखना। अउ दूसरा सब्जेक्ट में चल, एकर हैंडराइटिंग ह बने दिखत हे, सरे 2 नंबर दे दे कम से कम, पासिंग मार्क हो जही, अइसे कहिके सोचही नंबर देवइया ह। लेकिन ये अइसन गणित हरे कि एक ठन अगर कहूँ गलत होइस ना, तो पूरा पूरा गलत। अक्षर चाहे कइसनो जोरदार बना, टाइप बरोबर भी लिखा रही अक्षर नहीं, तेकर बाद भी तोला एको नंबर नहीं मिले, शून्य नंबर मिलही, कट। तो याद रख। अच्छा, अउ जेन तैयारी आप करत हो, जेन कथा प्रसंग में आप चर्चा करत हो, केवल आप प्रतियोगिता मंच ला आधार मान करके तैयारी करत हन, अइसे मत कहो। प्रतियोगिता मंच ही हमर आखिरी अंतिम विकल्प नो हे, या सम्मेलन मंच ही विकल्प नो हे भैया। हमला जीवन के साथ में जुड़ना हे, जिंदगी के साथ में जुड़ना हे, ये हमर अंग बनना चाहिए। मानस के व्याख्या करे बर आप धरे हो, तो ये आपके जीवन के अंग बनना चाहिए। मानस के साथ में जिए के उदिम करना चाहिए, तब मानस के पठन पाठन या मानस के कथा प्रसंग के चर्चा करना सार्थक हे। तब रामचरित मानस के जेन भी भाव हे, जेन भी कथा प्रसंग हे, वो कथा प्रसंग में बात ला समझ समझ के फेर हे, अलग-अलग व्यक्ति जैसन जैसन अपन समझ ला सकत हे। भाव आप कुछ भी लाओ, याद रखना, वो भाव ह विकृति पैदा मत करे। ये बात ला आप ला ध्यान रखना हे। आप मंच में बैठे हो, लोगन मन आपके बात ला अच्छा तरीका सुनत हे, अउ सुन के कतको झन मन वही बात ला अमल करे बर धरथे, तो आप ऐसे कोई शब्द, ऐसे कोई बात झन बोलो, जेन ह समाज में विकृति पैदा करे, समाज में एक अच्छा संदेश दे। ये बात बोले के जतका हो सके आप मन ला प्रयास करना हे, ये आप ला कोशिश करना हे। समयानुसार कई बार का होथे, बोलत रथन, त कुछ ऐसे बात हे आकर्षक बनाए बर, एक आध ठन छोट मोट दृष्टांत हे, छोट मोट किस्सा कहानी हे, यहू बात ला रखे जा सकथे। लेकिन याद रखो, ये बात ह कथा प्रसंग के साथ में मेल खाते हुए होना चाहिए। कोई भी कथा प्रसंग मिले हे अउ कुछ ल भी भर दे, केवल वो टाइम पास हरे, तो टाइम पास वाले बात नहीं करना हे। अभी भैया जी गोठियात रहिस त मोला सुरता आत रहिस हे, जटायु महाराज के जेन कथा प्रसंग चलत रहिस हे, त जटायु, श्री रामचरित मानस के जटायु, जेन ह भगवान राम के अर्धांगिनी जगज्जननी सीता के अपहरण होत रहिस हे, ओ समय आगे आइस। ये हमर भारतीय संस्कृति हे, ये हमर भारत देश के पहचान हे कि जब भी कोनो अबला के ऊपर अत्याचार होथे, त मनखे बहुत दूर के बात हे, पक्षी घलोक ओकर रक्षा करे बर सामने आए बर, अपन पाँखी कठाए बर तैयार रहिथे। ये बात आय। अब एमे थोड़ बहुत अउ आप ला कुछ लगथे कि एला आकर्षक बनाना हे, तो छोट मोट दृष्टांत हे। पंडित जी महाराज के कथा प्रसंग में ए बात आथे, दृष्टांत डाल दो। यानी ओ समय, जेन समय सीता के अपहरण होत रहिसे, का अउ कोनो दूसरा नहीं रहिन हे? कोनो मन हिम्मत काबर नहीं करिन? सुग्रीव भी रहिस, हिम्मत नहीं करिस। सब बात ला सुन डरिस ओहा, देख डरिस, जेन सामान छोड़िस तेल धर डरिस, का ओकर हिम्मत नहीं होइस होही? जाके कम से कम बचाओ, ऐसे कहिके एके झन तो नहीं रहिस, ओकर सन तो रहिस हे। मंत्रीन सहित इहाँ, वे मंत्री मन के सहित इहाँ रहेंव मैं, ऐसे कहाथे वो, वो स्वीकार करत हे, तो कुछ बोलना तो रहिस ना भाई, कुछ करना तो रहिस, कुछ नहीं करिस। अउ आज इही परिवेश हमर अउ आपके बीच में चलत हे। एक जगह तरिया में नानुक लइका ह बूड़त रहिस हे। लोगन मन पार में खड़े भर हे, कोनो कहाथे, "जाओ रे, बचाओ रे।" अरे, कोनो देखो तो कूदो तो यार, लइका मर जाही यार, बचाओ नहीं यार, कहत भर हे। हाव, कोई आदमी तरिया में कूदत नहीं हे ना, "अरे बचाओ नहीं यार, लइका मर जाही यार, अरे वो बुक चुबुक हो गए यार।" त एक झन ह कूदिस, अउ कूदे के बाद में लइका ल निकालिस, निकाल के पार में लइस। लोगन मन 10 किसम के आदमी चिल्लाना शुरू कर दिन, "बहुत अच्छा काम करिस भाई ह, ओहो, बहुत बढ़िया काम करिस, ये तो इनाम दे के लिए काम करे भाई।" कोई कहाथे, "हाँ, एकर नाम ल मैं सीधा वो में भेजहूँ मैं ह सरकार के, हैं? राष्ट्रपति पुरस्कार पदक बर भेजहूँ मैं ह, हाँ, एला इनाम मिलही एला।" कोई कहाथे, "नहीं, अरे भाई, पहली तिहा सम्मान समारोह आयोजित करबो यार, हैं, अतिक बड़ काम करे हे, ये बोलबो हमर नगर पंचायत वाले ला, ये पंचायत वाले मन ला बोलबो, ये गांव में आयोजित करबो, अउ एकर सम्मान कराबो बेचारा के, बहुत अच्छा काम करे हे।" वो निकल लिस, सब निकल के कथे, "भैया ठीक हे, तुमन मोर सम्मान समारोह आयोजित करहू, जो भी करहू, बात, लेकिन ये बताओ भैया, कौन मोर पाछू डहर ले?" मैं तो ये जेन बात हे, अइसने छोटे-छोटे जेन दृष्टांत हे, वो ह कथा मन ला रोचक बना देथे। त अब एला ते दूसरा जगह डालहूं कबे, दूसरा कथा प्रसंग में डालबे, कहूं डालहूं कबे, त आही हे। त प्रसंग का मिले हे, कतेल बोलत हस, ई बात ला आप ला ध्यान रखना हे।